होई गेआ सीज फायर महाराज, खरा होआ। एह् गोले रातीं चला दे हे, गड़म गड़म गड़म, लोक परेशान। ओह् थोह्ड़ा जेहा फर्क लग्गेआ। कन्नै बड़ियां मौतां होइयां बार्डर दे उप्पर, जवान बी शहादत होए, 16 लोकें दी डैथ होई गेई उत्थै पुंछ च। साढ़े जम्मू कश्मीर दे इक सीनियर केएएस अफसर थापा साहब, ओह् बी शहीद होई गे। पुंछ आह्ले बी 16 शहीद होए। बन तलाऽ बी इक जागत शहीद होआ। उड़ी च बी शहीद होए, शैलिंग जेह्ड़ी पाकिस्तान ने कीती। पर हून खरा होआ, सीज फायर होई गेआ, कम से कम लोकें गी थोह्ड़ी राहत ते मिलग। क्योंकि पहलगाम दे हमले दे बाद च जेह्ड़े मिलिटेंट नस्से हे, उं'दे आस्तै अजे सर्च ऑपरेशन चला दा, लोक उ'नेंगी तुप्पा दे न, फौज आह्ले, पुलिस आह्ले। ओह्दे बाद बार्डर पर तनाव होई गेआ। साढ़े आह्ले उं'दे कैंप शैल तबाह कीते, उत्थै मिलिटेंट मारी सुट्टे। ओह्दे बाद च उ'नें बार्डर पर फैर खोह्ली ओड़ेआ। जम्मू शैह्र दे बिच मिसाइलां, ड्रोन्स, बुरी हालत, केई लोकें दे मकान टुट्टी गे। एह् ते बड़ा शैल होआ जेह्ड़ा सीज फायर होआ कि चलो खलासी मुक्की हून इस कम्म कोला कि रातीं ना गोले शोले कोला, ब्लैक आउट कोला बची जागे ओ, ते कन्नै गोले शोले दी आवाज कन्नै जेह्ड़े लोक डरा दे, ओह् बी ठीक। पर सवाल एह्, हून पीओके कि'यां लैना? एह् ते मौका हा। अगले इत्थै धोड़ी पुज्जी गेदे, साढ़े उधमपुरा धोड़ी आनियै अटैक करियै चली गे, कश्मीर दे बिच अवंतीपुरा आनियै अटैक करियै चली गे। मौका ते ऐ हा, पीओके थ्होई सकदा, पर थोह्ड़ी जेही कोई समझ निं आई। और कन्नै बड्डी गल्ल एह् ऐ कि ओह् अमरीका आह्ला ताऊ बिच कि'यां आई गेआ? ना इंडियन गौरमैंट दा कोई पैह्लें बयान आया, ना पाकिस्तान दा आया। ओह् डोनाल्ड ट्रंप ताऊ पेआ ते उ'न्नै ट्वीट करी ओड़ेआ। उ'न्नै आखेआ, "भाई, गल्लबात होई ऐ दोनें कन्नै, भाई, कंप्रोमाइज होई गेआ।" उ'न्नै ट्वीट कीता, ओह्दे कोई 10-15 मिंटें बाद अनाउंसमेंट होई, प्रैस कांफ्रेंस होनी ऐ। प्रैस कांफ्रेंस होई जी, हां जी, सीज फायर होई गेआ। बड़ी अच्छी गल्ल ऐ, सीज फायर होई गेआ। सीज फायर अच्छे होंदे न। जंग कुसै मसले दा हल निं ऐ। जंग कदें बी अच्छी निं होंदी। निर्दोश लोक मरदे न, भाएं इद्धरा दे मरन, भाएं उद्धरा दे मरन। तबाही दोनें बक्खी होंदी ऐ। सीज फायर दा welcome करने अस बी, सारे गै करदे और करना बी चाहिदा। लेकिन लोकें अंदर गुस्सा बड़ा हा। लोकें अंदर एह् गुस्सा हा कि पहलगाम दा जेह्ड़ा हमला होआ, ओह्दी जेह्ड़ी बदला ते लेई लेआ मिलिटेंटें गी मारियै, पर ओह्दे बाद जेह्ड़ा पाकिस्तान ने तबाही कीती, उद्धर बी होई, उद्धर बी इ'नें उं'दे काफी एयरबेस बगैरा, लेकिन साढ़े इत्थै बड़ा ज्यादा नुकसान होआ। लोक डरे दे रेह्, सैह्मे दे रेह्, पूरा पूरा दिन लोक रातीं बगैर लाइट दे बेचारे मच्छरा च खलोआ दे। और लोक खड़ोते दे सरकार कन्नै इस बारी, विपक्ष बी कन्नै हा ते आम लोक जेह्ड़े कदें मोदी सरकार दी तारीफ नेईं करदी, ओह् बी इस बारी कन्नै हे कि बिल्कुल बधिया कम्म करा दे ओ महाराज, तुस अग्गें बधो, अस थुआढ़े कन्नै आं। इक बारी पाकिस्तान गी दस्सो नजारा, ले लैओ पीओके। छंब दे बड़े ग्रां जेह्ड़े लोक बेचारे हीखी लाइयै बैठे दे, इक बारी पीओके लैओ, छंब लैओ, कम से कम अपना ते जेह्ड़ी जन्म भूमि ओह् लब्भै। पर नेईं, ओह् मौका निकली गेआ। हां, एह् गल्ल जरूर ऐ कि तुसें इक बयान दोआई ओड़ेआ कि भई हून कोई बी मिलिटेंट अटैक होग, उसी युद्ध मन्नेआ जाग। ते पाकिस्तान ने ते सुधरना निं, उ'नें ते करना ही करना। उ'नें घुसपैठ बी करनी, उ'नें अटैक बी करने। उं'दे बड़े सारे लोक फिरा दे न मिलिटेंट इत्थै, अजें केह्ड़े पकड़ोए? कदें ओह् इत्थूं हीरानगरा नस्से, कदें जखैना, जखैना तों नस्से, पंज तीर्थी, पंज तीर्थी तों नस्से, फिर ओह्दे बाद च ओह् कदें उधमपुर, बसंतगढ़, जोफरा च, ओह्दे बाद च अग्गें चली गे। है ते इत्थै गै फिरा दे न, बापस थोड़ी गे न। उ'नें ते कुतै ते कुतै करना, ते क्या फिर उल्लै युद्ध होग? एह् बी सोआल ऐ। ते जे फिर उल्लै युद्ध होग ते उल्लै परतियै ट्रंप ताऊ आई जाग ट्वीट करन। सरकार दे कन्नै लोक इसलै खड़ोते दे हे, सरकार मजबूत ऐ और नेतृत्व बड़ा अच्छा ऐ। सारे लोक आखा दे हे कि बहुत जबरदस्त प्राइम मिनिस्टर ऐ। सरकार दे कन्नै पूरी दुनिया खड़ोती दी इस बारी कि इस बारी पाकिस्तान गी सबक सखाना और शैल सखाना ऐ और पीओके वापस लेई लैना। नेईं ते पाकिस्तान दे चार टुकड़े करी ओड़ने, बलूचिस्तान बक्खरा करी ओड़ो, सिंध देश बक्खरा करी ओड़ो, गिलगित बाल्टिस्तान ते पीओके गी बक्खरा करी ओड़ो, पंजाब लाहौर आह्ला पासा बक्खरा करी ओड़ो, ताकि दोबारा कदें इ'यै लेहा कम्म निं करै। कक्ख निं होआ। ओह् उल्टा आईएमएफ चा करोड़ें दे स्हाबै दा लोन लेइयै परतियै बेही गेआ, जेह्दे पर रोक लाने दी पूरी त्यारी ही। ओह् जेह्ड़ा लोन थ्होआ, ओह्दे च बी ताऊ दा गै हत्थ, जेह्ड़ा चिट्टे सिरा आह्ला उत्थै बैठे दा यूएसए च। ते कॉम्प्रोमाइज बी उस्सै ने कराई ओड़ेआ, और ट्वीट बी सारें कोला पैह्लें उस्सै ने कीता। ते एह् अज्ज टकोह्दी गल्ल इस्सै पर ही कि लोकें अंदर गुस्सा जे, लोक चांह्दे हे कि इस बारी बार्डर दे लोक बड़े परेशान हे, ओह् चांह्दे इक बारी टैंटा मकाओ, जेह्ड़ा रोज रोज दा स्यापा ना, इक बारी हून लग्गी ते पेदा हा युद्ध, काफी दिन होआ चलदे हून, ते इक बारी हून चाढ़ चढ़ी दी ऐ ते चाढ़ लैओ फिर उप्पर आह्ली बक्खी। लेकिन हून लोक थोह्ड़े निराश होए। मोदी सरकार जी, मोदी जी, तुं'दे कोला थोह्ड़े जेह् निराश लोक होए। जो उम्मीद लोकें लाई दी ही ना, ओह् निं होआ। सानूं बड़े मैसेज आवा दे, असें खबर कीती सीज फायर दी, थल्लै लोक लिखा दे, सारे लोक अपने अपने कमेंट देआ दे। कुछ एह् बी आखा दे कि अच्छा स्टैप ऐ, सीज फायर दा welcome बी करा दे, लेकिन आखा दे नेईं, एह् मौका ऐ इसलै, इसलै पीओके थ्होई जंदा हा, हून दोबारा कदूं थ्होना कोई पता निं, थ्होना बी है जां नेईं। एह् अज्ज टकोह्दी गल्ल में इस्सै पर करनी ही कि लोकें अंदर बड़ा गुस्सा हा। लोक सोचदे हे, लोक चांह्दे हे कि तुं'दे कन्नै, सरकार दे कन्नै लोक कंधे कन्नै कंधा जोड़ियै खड़ोते दे हे, पूरे लोक खड़ोते दे आखदे कि इस बारी मोदी जी कर देओ पाकिस्तान दे उप्पर, दस्सो इसी, सखाओ इसी कि'यां होंदा कम्म। जि'यां इक बारी तुसें कैंप तबाह कीते, इ'यां होर थोह्ड़ा जेहा भखाओ कम्म। जिस स्हाबै दियां ड्रोन मिसाइलां ओह् सुट्टा दा, ओह्दा जवाब देओ शैल तरीके दे, ते पीओके बी लेई लैओ, ते ताकि दूई बारी कैंप गै निं होन। ते जिसलै पीओके कोल होग ते कैंप कुत्थै लाने उ'नें? ते रेही गे लाहौर ते मनशेरे ते बहावलपुर आह्ले अग्गें डुआई ओड़े दे न तुसें। ज्यादा कैंप ते उत्थै हे। खैर, सरकारें दे अपनी अपनियां स्ट्रैटजियां न, कूटनीतियां न, डिप्लोमेटिक सिस्टम ऐ। हून केह् केह् चलना ऐ, केह् होना, केह् नेईं। हून परतियै 15 मई गी आखा दे बैठक होनी इक, ओह्दे बाद च होर टाक्स होनियां न। ठीक ऐ, टाक्स होनी चाहिदियां, लेकिन फिर मिलिटेंसी खत्म होनी चाहिदी। अगर टाक्स दे कन्नै कन्नै अगर मिलिटेंसी बी चलदी ऐ, एह् तुं'दा गै आखना ऐ कि गल्लबात ते आतंकवाद किट्ठे निं होई सकदे। जां ते मिलिटेंसी टोटली खत्म पाकिस्तान करी ओड़ै, कोई मिलना निं आवै, बहुत अच्छा होई जा, लोक आराम कन्नै रौह्न, कोई परेशानी निं कुसै गी आवै। जम्मू कश्मीर दे लोक ज्यादा खुश होङन ओह्दे कोला। पर जे उ'नें परतियै इ'यै लेह् कम्म कीते, भेजदे रेह् बंदे, ते फिर टाक्स केह् करनी ऐ, फिर केह् गल्ल करनी ऐ? इस करियै अज्ज टकोह्दी गल्ल इस्सै पर ही कि लोकें अंदर बड़ा गुस्सा हा, लोकें बड़ा किश सोचे दा हा कि इस बारी पाकिस्तान दा मूंह बंद पूरी उम्र आस्तै होई जाना, लेकिन निराशा होई गेई। खैर, तुं'दे अपने फैसले न, सरकार ओ, राजे ओ तुस, तुसें बी कुछ सोची समझियै फैसला लेआ होना। दिक्खने आं हून अग्गें केह् इंपैक्ट पौंदा एह्दा। फ्ही मिलगे कल कोई नमें एपिसोड च। मता मता धन्नवाद।